री 20 मई 2020 री वाणी है। आज बाबा कियो है, मीठे बच्चे, धंधा बीजा भी करता आपरी गॉडली स्टूडेंट लाइफ ने, माना ओपे भगवान रा विद्यार्थी हो, ओपरी विद्यार्थी जीवन है, अन्ने ने स्टडी ने याद राखो, पढ़ाई ने याद राखो। खुद भगवान ओपो ने पढ़ावे रिया है, अण नशे रे माय रो। आज रो प्रश्न है, जण बच्चों ने ज्ञान अमृत हजम करनो आवे है, वणो री निशानी का वेला? उत्तर में बाबा कियो, वणो ने हमेशा रूहानी नशा चढ़्यो रेवेला ने वण नशे रे आधार माते सबो रो कल्याण करता रेवी। कल्याण करवा रे सिवाय बीजी कोई बात करनो भी वणो ने आछो नी लागेला। कांटों ने फूल वणावा री ही सेवा रे माय बिजी रेवी। ओम शांति। हमें थे बच्चा अटे बैठा हो ने ओ भी जोणो हो कि हमें ओपे पार्टधारी हो। 84 जन्मों रो चक्र पूरो करे रिया हो। ओ तो बच्चों री स्मृति में आवणो चाहिए। जाणो हो कि बाबा आयोड़ा है, ओपो ने फेरती राज्य प्राप्त करावा रे वास्ते, ने तमो प्रधान ती सतो प्रधान वणावा रे वास्ते। ओ बातों सिवाय बाप रे बीजो कोई भी समझावे नी हके। थे बच्चा जरे अटे बैठा हो, तो थे जिकण स्कूल रे माय बैठा हो। बाहर वेव तो स्कूल रे माय नी हो। जाणो हो, ओ ऊंच ते ऊंच रूहानी स्कूल है। रूहानी बाप बैठ पढ़ावे रिया है। पढ़ाई तो बच्चों ने याद आवनी चाहिए ना। ओ भी बच्चों तो, माने ब्रह्मा बाबा भी बच्चा था। अणो ने या सबों ने सिखावा वाला बाप एक ही है। सब मनक आत्माओं रो बाप शिव बाबा ही है। वो ही आवेन शरीर रो लोन लेन तो बच्चों ने समझावे रिया है, रोज समझावे है। अटे जरे थे बैठा हो तो बुद्धि रे माय स्मृति रहनी चाहिए, ध्यान रहनो चाहिए कि ओपे ही 84 जन्म लीधा था, ओपे विश्व रा मालिक था, देवी देवता था, पछे पुनर्जन्म लेता लेता आवेन अटे पट पड़िया हो। भारत कतरो सॉल्वेंट तो, कतरो अमीर तो, सारी स्मृति आई है, सारो ध्यान आयो है। भारत री तो कहानी है, हाथे हाथे ओपरी भी। ओपरे आपने फेर भी थे भूल जाओ हो। ओपे स्वर्ग में राज्य करता था, पछे ओपे 84 जन्म लीधा था, वो सारा दिन स्मृति में लावणो चाहिए। धंधा बीजा करता, पढ़ाई तो याद आवनी चाहिए ना। किकण ओपे विश्व का मालिक था, पछे ओपे किकण नीचे उतरता आया, बहुत आसान है। पर ओ याद भी कणी ने रहती नी है, क्योंकि आत्मा पवित्र ना वेवा रे कारण याद जो है वो खिसक जावे है। ओपने भगवान पढ़ावे है, ओ याद भी खिसक जावे है। ओपे बाबा रा स्टूडेंट हो, विद्यार्थी हो। बाबा कहवे रिया है, याद री यात्रा माते रो। बाप ओपने पढ़ावे न ओ वणावे रिया है। सारा दिन ओ स्मृति आवनी चाहिए। बाबा ही स्मृति दिलावे है। ओ इस भारत है ना। ओपे सो देवी देवता था, सो हमें असुर वणिया हो। पहला थो बच्चों री बुद्धि भी आसुरी थी। हमें बाप ईश्वरीय बुद्धि दीदी है, पर फेर भी कोई कोई री बुद्धि में बैठतो नी है, भूल जावे है। बाप कतरो नशो चढ़ावे है। थे बच्चा फेरती देवता वणे रिया हो तो वो नशो रहनो चाहिए ना। ओपे ओपरो राज्य भाग्य लेवे रिया हो। जरे ओपे राज्य करो हो, पर कोई ने तो बिल्कुल भी ओ नशो चढ़तो नी है। ज्ञान अमृत हजम नी वेतो है। जणो ने नशो चढ़्यो वेला, वणो ने कणो रो कल्याण करवा रे सिवाय बीजी कोई बात करनो अच्छो नी लागेला। वो बीजों ने फूल वणावा री सेवा में ही लाग्या रेवी। ओपे पहला फूल था, पछे माया ओपा ने कांटो वणायो, हमें फेरती फूल वणे रिया हो। तो एड़ी एड़ी बातों ओपरे आप हाथे करनी चाहिए। अण नशे में रहवाती थे अगर कणी ने भी समझावला तो वणो ने झट ती ज्ञान रो तीर लागेला। भारत गार्डन ऑफ अल्लाह तू, माना भगवान रो बगीचो, हमें पतित वणिया है। ओपे ही सारे विश्व रा मालिक था, कतरी मोटी बात है। ओपे फेर का वणिया हो, कतरा नीचे गिरिया हो। म्हारे नीचे गिरवा रो ने ऊपर चढ़वा रो इज ओ नाटक है। ओ कहाणी बाप बैठ हुणावे रिया है। दुनिया रे मांय कहाणी जो है वो है झूठी, ओ कहाणी है सच्ची। वो सत्यनारायण री कथा सुणावे है, समझे थोड़े ही है कि ओपे कीकण ऊपर चढ़िया था पछे नीचे गिरिया था। ओ बाबा सच्ची सत्यनारायण री कथा हुणावे रिया है। राजाई कीकण गवाई, ओ सारी है थोरे ऊपर। आत्मा ने हमें ठा पड़ियो है कि ओपे कीकण बाप ती राजाई लेवे रिया हो। बाप अठे पूछे है तो कहे, हाँ नशो है, पछे बाहर जावा ती कुछ भी नशो रहतो नी है। बच्चा खुद समझे है, भले हाथ भी उठावे है, पर चलन एड़ी है जो नशो ज्यादा देर तक रहतो नी है। महसूसता तो आवे है ना। बाप बच्चों ने स्मृति दिलावे है, ध्यान दिलावे है, बच्चे, तो बच्चों ने मूं राजाई दीदी थी, पछे थे गवाई। थे नीचे उतरता आया हो, क्योंकि ओ नाटक ईज है चढ़वा रो ने उतरवा रो। आज राजा है, कल वणों ने उतार देवे है। अखबार रे मांय भी एड़ी घणी घणी बातों आवे है, जणों रो रिस्पॉन्ड देणो चाहिए। तो कुछ लोग समझे, ओ नाटक है, ओ याद रहे तो भी घणा खुशी में रहोला। बुद्धि रे मांय है ना, आज ती 5000 वर्ष पहले शिव बाबा आया था, आविन राजयोग हिकायु तू, लड़ाई लागी थी। हमें ओ सब जो राइट बातों है, सही बातों है, बाप फेर ती हुणावे रिया है। ओ है पुरुषोत्तम संगम युग। कलयुग रे बाद ओ पुरुषोत्तम युग आवे है। कलयुग ने पुरुषोत्तम युग नी कह हकता, सतयुग ने भी नी कह हकता। आसुरी संप्रदाय ने दैवी संप्रदाय कह हको हो। वणों रे बीच रे मांय है ओ संगम युग, जरे की पुराणी दुनिया फेर ती नवी दुनिया वणे री है। नवी ती पुराणी वेवा में सारो चक्र लाग जावे है। हमें है संगम युग। सतयुग रे मांय देवी देवताओं रो राज्य थू, हमें वो है नी है। बाकी अनेक धर्म आया रा। ओ थोरी बुद्धि रे मांय रहे है। घणा है जो 6-8 महीना, 12 महीना पढ़न फिर गिर पड़े है, फेल वे जाए है। भल पवित्र बणे है, पर पढ़ाई नी पढ़ता तो फेर ती फंस जावे है। सिर्फ पवित्रता भी काम नी आवती है। एड़ा घणा सन्यासी भी है, वो सन्यास धर्म ने छोड़न जावे, गृहस्थी बण जावे है, शादी बीजी कर लेवे है। बाप कहे, थे बच्चा मने याद करो तो थोरा सब पाप कट जावेला। थे बच्चा सच्चो सोनो बण जाओला। मैं सबों रो पतित पावन बाप हूँ, तो बाप री समझाणी ने आत्माओं री समझाणी में कतरो फर्क है। समझो, अगर कोई नवो आ जावे, वणों रे मांय भी जो अठे रो फूल वेला, तो वणों ने टच वेला, महसूसता वेला। वो कहवी, हाँ, ज्ञान तो ठीक है, पर जो अठे रो नी वेला, वो समझेला नी। तो थे बच्चा भी जरे समझाओ कि ओपे आत्माओं रो बाप शिव बाबा है, थे बच्चा पावन बणो। मनक पावन बणवा रे वास्ते गंगा स्नान बीजो करे है, गुरु करे है, पर पतित पावन तो बाप हीज है। बाप आत्माओं ने कहे, थे कतरा पतित वणिया हो, अण वास्ते आत्मा याद करे है बाबा ने कि आओ, आवेन पावन बणाओ। बाप कहे, मूं कलप कलप आऊं हूं, थे बच्चों ने कहूं हूं कि ओ अंतिम जन्म तो पवित्र वणो, ओ रावण राज्य खत्म वेणो है। मुख्य बात है हीज है पावन वणवा री। स्वर्ग रे मांय विष तो वेतो नी है, माना विकारों रो विष तो वेतो नी है। जरे कोई आवे तो वणों ने ओ समझाओ कि बाप कहे, अपने आप ने आत्मा हमजे, मन बाप ने याद करो तो पावन वण जाओला, खाद निकल जावी। मन मनाभव अक्षर याद है ना? बाप निराकार है, ओपे आत्मा भी निराकार हो। जिकण ओपे शरीर द्वारा हुणे रिया हो, बाप भी अण शरीर रे मांय आवेन समझावे रिया है। माना ब्रह्मा बाबा रे शरीर में शिव बाबा आवेन समझावे रिया है। नहीं तो किकण कह हके कि मामेकम याद करो, देह रा सब संबंध छोड़ो। जरूर अठे आवे है, ब्रह्मा रे मांय प्रवेश करे है। प्रजापिता हमें प्रैक्टिकल रे मांय है, अणो द्वारा ओपने बाप यूं कहवे रिया है। ओपे बेहद रे बाप ने ही मानो हो, वो कहे, बच्चों पावन वणो, पतितपणो सोड़ो, पुराणी देह रे अभिमान ने सोड़ो, मने याद करो तो अंत मती सो गति वे जाएला, थे लक्ष्मी नारायण वण जाओला। बाप ती बेमुख करवा वाळो मुख्य अवगुण है। एक बीजा रो परचिंतन करणो। इविल बातां हुणणो ने हुणावणो, माना गलत बातां हुणणो ने हुणावणो। बाप रो डायरेक्शन है, थो बच्चों ने इविल बातों हुणनी नी है। अण री बात वण ने, वण री बात अण ने, एड़ो करणो धूतीपणो है, जो थो बच्चों रे मांय नी वेणो चाहिजे। अण समय दुनिया रे मांय सब है विपरीत बुद्धि, सिवाय राम रे बीजी कोई बात हुणाणो, वणने धूतीपणो कहवीजे है। हमें बाप कहे, ओ धूतीपणो छोड़ो। तो सभी आत्माओं ने बताओ कि हे सीताओ, थे एक राम हाथे योग लगाओ। थे बच्चा हो मैसेंजर, माना सबों ने संदेश देवा वाला। ओ मैसेज दो कि बाबा कियो है मने याद करो। बस, अण एक बात रे सिवाय बाकी सब बातों करनो है धूतीपणो। बाप सब बच्चों ने कहे, बच्चों धूतीपणो छोड़ दो। सब सीताओं रो एक राम रे हाथे योग जुड़वाओ। थोरो धंधो इज ओई है। बस ओ पैगाम देता रो। बाप आया है, कहे थो बच्चों ने हमें गोल्डन एज में हालनो है, स्वर्णिम दुनिया में हालनो है। हमें अण आयरन एज ने छोड़नो है, कलयुग ने, लोहे हकरी दुनिया ने छोड़नो है। तो बच्चों ने वनवास मळियो है, जंगल में बैठा हो ना, वन जंगल ने कहवीजे है। कन्या री जरे शादी वे है तो वन में बैठे है, पछे महल में जावे है। थे बच्चा भी जंगल में बैठा हो। हमें ससुर घर हालनो है, अण पुरानी देह ने छोड़नो है। एक बाप ने याद करो। जणों री विनाश काले प्रीत बुद्धि वेला, वो तो महल रे माय हाली, बाकी विपरीत रो है वनवास, जंगल रे माय वास। बाप तो बच्चों ने कतरी अलग-अलग रीति ती समझावे रिया है। जण बाबा ती अतरी बेहद री बादशाही लीधी थी, थे वणों ने भूलिया हो, वनवास में चला गया हो। वनवास ने गार्डन वास, माने बगीचे रे माय वास। बाप रो नाम ईज है बागवान, पर जरे कोई री बुद्धि में बैठे तो ही। भारत रे माय ओपरो राज्य थो, हमें नी है, हमें तो हाले रियो है वनवास, पछे गार्डन रे माय हालो हो। थे अटे बैठा हो तो भी बुद्धि रे माय है कि ओपे बेहद रे बाबा ती ओपरो राज्य भाग्य लेवे रिया हो। बाबा कहे, मारे हाथे प्रीत राखो, फिर भी भूल जावे है। बाप उल्लाहणो देवे है कि थे मन बाप ने कटे तक भूलता रहोला, पछे गोल्डन एज में किकण हालो हो। ओपरे आप ती पूछो कि ओपे कतरा समय बाबा ने याद करो हो? ओपे जिकण की याद री अग्नि रे माय पड़िया हो, जण ती विकार विनाश वेला। एक बाप ती प्रीत बुद्धि वेणो है। सबो ती फर्स्ट क्लास माशुक है, जो थो बच्चों ने भी फर्स्ट क्लास वणावे रिया है। कटे थर्ड क्लास रे माय बकरियों जिकण यात्रा करनो, कटे एयर कंडीशनर रे माय यात्रा करनो, बेयों रे माय कतरो फर्क है। ओ सब विचार सागर मंथन करनो है तो थो बच्चों ने घणो मजो आवेला। हमें बाबा भी कहे, मूं भी बाबा ने याद करवा रे वास्ते घणो माथो मारूं हूं। कुण कहे? ब्रह्मा बाबा। सारा दिन ख्याल हालती रहे, तो बच्चों ने भी ओईज मेहनत करनी है। अच्छा, मीठे मीठे सिकी लदे बच्चों प्रति मात पिता बाप दादा रा याद प्यार ने गुड मॉर्निंग। रूहानी बाप री रूहानी बच्चों ने नमस्ते। ओपे रूहानी बच्चों री रूहानी बाप दादा ने याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। धारणा रे वास्ते मुख्य सार है पहलो पॉइंट, कणों ने भी एक बाप राम री बातों रे सिवाय बीजी कोई भी बातों नी हुणावणी है। एक री बात बीजे ने सुणावणो, बीजे री तीजे ने सुणावणो, पर चिंतन करनो, ओ धुतीपणो है, अणने छोड़ दो। बीजो पॉइंट है, एक बाप रे हाथे प्रीत राखणी है, पुराणी देह रो अभिमान छोड़े, एक बाप री याद रे माय खुद ने पावन बणावणो है। आज रो वरदान है, अलौकिक नशे री अनुभूति ती निश्चय रो प्रमाण देवा वाला सदा विजयी भव। वरदान रे विस्तार में शिव बाबा कियो, अलौकिक रूहानी नशो निश्चय रो दर्पण है। निश्चय रो प्रमाण है नशो, ने नशे रो प्रमाण है खुशी। जो हमेशा खुशी ने नशे रे माय रहे है, वणो रे होमे माया री कोई भी चाल हाले नी हके। बेफिक्र बादशाह री बादशाही रे अंदर माया आवे नी हके। अलौकिक नशो अपरे आप ही सहज रीति ती पुराणे संस्कार ने पुराणे संसार ने भुला देवे है। अण वास्ते हमेशा आत्मिक स्वरूप रे नशे रे माय, अलौकिक जीवन रे नशे रे मांय, फरिश्तेपन रे नशे रे मांय, ने भविष्य रे नशे रे मांय रो तो विजयी बण जावोला। आज रो स्लोगन है, मधुरता रो गुण ही ब्राह्मण जीवन री महानता है। अण वास्ते मधुर बणो ने मधुर वणावो। ओम शांति।